शेखर जी, तो वो भी कुछ बतती हमनी के मगही के बारे में। तो अपने आवी हिमांशु शेखर जी। यहाँ पर अपने सब लोग मेला देखे लिए है ना, और यहाँ पर मेला के दिन में यहाँ पे कुछ अलग तरीके से बात हुई थे। जो अपने लोग घरे बोले ही वही बात यहाँ हुई थे। आखिर ओकरा एकरा में का फर्क है? यहाँ अपने लोग के इतना देर से खाली इतने बतावल जाई थी कि जे भाषा अपने अपन घर में बोला ही, अब उ भाषा बोल के और नौकरी ले सकही, वो भी सरकारी नौकरी। अगर हम मगही बोल के, अपन घर के भाषा बोल के अगर हम नौकरी ले ली थी, जो लड़कन यहाँ पढ़े लिखे वाला है वो सब जाने है कि पढ़ाई में कट ऑफ मार्क्स हुआ है, वही न अच्छा ठीक है। लेकिन मगही में अभी स्थिति है कि कोई कट ऑफ मार्क्स न है। अगर मगही परीक्षा में जे लड़का पास हो गलक, खाली पास हो गलक, उन नौकरी लेके बैठ जाते, क्योंकि अभी कोई कंपटीशन ही नहीं है। और जब बगैर कंपटीशन के हम काम करी थी तो हमारा ज्यादातर घर के फायदा है को उम्मीद है होती ना। अब हम 30% में अगर हम नौकरी ले ली थी तो हम 90% पे काहे ले जाए, 60% पे काहे ले जाए, 70% पे काहे ले जाए? तो सीधा सा हमनी के इ मगही चौपाल के माध्यम से हमने चारों पट्टी घूमी थी और घूम करके हम लोग के खाली यही बता रही थी, ठीक है, ये कोई सरकारी काम नहीं है, इस सरकार के रुपया से चले वाला काम नहीं है, ये हमरा और अपने के पैकेट से खुद के सहयोग से चले वाला काम है। ये हमनी के पागलपन है कि हमने अपने लोग के पास आ करके और ये बतावी थी कि अगर अपने के घर के लड़का है तो ओकरा मगही पढ़ावी, अगर अपने के बगल के घर के लड़का है तो ओकरा मगही पढ़ावी। भगवान ही ना लेते। लेकिन अगर हम आज अगर अपन घर में लड़कन के न पढ़ाए मगही तो आज नौकरी निकली थे कल फिर उ लौट जाते, कहानी खत्म हो जाते और फिर मगही पढ़ा के भी अपने कुछ न कर पाए। तो सब लोग से एक ही आग्रह है, यही आग्रह है कि अपन भाषा के अगर बगैर कोई कंपटीशन के अपन लइकन के पढ़ा करके आगे बढ़ावल चाहिए थी तो मगही पढ़वाबी, जो अपन भाषा है होगा। और सब इस कॉलेज में, सब स्कूल में अब मगही के पढ़ाई हुई थी। सरकार के नया नियम आ रही है, वो नया नियम में ये भाषा के भी पढ़ाई होता ही। जितना उधर दूर में भी जो लइकन बैठल हम सबके कही थी, अगर लोग अपन इज्जत के बात करी थे, लोग कहे कि हम मगही पढ़ी, हमरा कॉलेजवा में लोग का कहते, लेकिन कहा ही ना इज्जत के बात है। हमरा अपन नौकरी अगर लेवे के है तो नौकरी लेवे ला है तो हमने के अपन भाषा के प्रयोग करे पड़ते, हमने के अपन बात करे पड़ते, हमने अपने पढ़ाई में हमने के आगे बढ़े पड़ते। तो चलिए यही के साथ हम अपन बात रखी थी और आगे अब अगला भी अपन बात रखता, ठीक है। सब लोग के यही हो रहा के साथ है, सब लोग के प्रणाम।